वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णौ वन्दे जगद्गुरुं कृष्णौ वन्दे जगद्गुरुं। जय श्री कृष्ण सगळ्यांना। ओम श्री गणेशाय नमः। अस्य श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्ठुप छन्दः सीता शक्तिः श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानं ध्यायेदाज्यानुबाहुं धृतशरधनुष्यं बद्ध पद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभन् नानालङ्कारदीप्तं धृतमूर्जटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकं क्षरं पूषं महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतून धनुर्बाणं पाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातु माविर्भूतवजं विभुं राम रक्षा पठेत् प्राज्ञ पापघ्नि सर्वकामदां शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुति घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कंठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुध पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापति पातु हृदयं जामदग्न्यजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेश कटिः पातु सखिनी हनुमत्प्रभु उरुरघुत्तमः पातु रक्षकुल विनाशकृत् जानुनी सेतकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादवी भीषण श्रीदः पातु रामखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षाय सुकृति पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पाताल भूतल व्योम चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्मुक्तिं मुक्तिं च विन्दति जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारये तस्य सर्वसिद्धयः वज्रतन्त्रनामेतं यो रामकवचं स्मरेत् व्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मांहरा तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः रामकल्पवृक्षाणां विरामः सकलास्पदम् अभिरामस्त्रिलोकानां राम श्रीमानसन प्रभु तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारो महाबलौ पुण्डरीक विशालाक्षौ चिरकृष्णाजिनम्बरौ फलमूलाश्रमं दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रो दशरथस्त्रेतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारो त्राये तन्नो रघुत्तमः आतसज्ज धनुषा वृषस्पृशा वक्षया शुभनशङ्गिनौ रक्षणाय मम राम लक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम् सनद्धकवची खड्गी चापबाणौ धरौ युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मण रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बलि काकुत्स्थः पुरुषः पूर्णः कौसल्येयो रघुत्तमः।
वेदांत वेदांत वेद यज्ञेश यज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान प्रमेय पराक्रम इत्येतानि जपे नित्यं मद्भक्त श्रद्धयान्वितः अश्वमेघादिकं पुण्यं सम्प्राप्नोति संशयः रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिदिव्ये न ते संसारि नरो नरः रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथनयनं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताक्ष राम राम श्रीराम राम रणकृकश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकि कोकिलम् आपदां दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् भर्जनं भवभिर्जानां मर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभियता निशाचर्चमु रामाय तस्मै नमः रामन्नास्ति परायणं पुरतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्री बुद्धकौशिक विरचितं श्रीराम रक्षा स्तोत्र संपूर्णं श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु। छान ते छान म्हणलं. हो थँक्यू. आधी आपण आता आशा त्यांची गवळण घेऊयात आणि मग नंतर कविता त्यांचं विष्णू सहस्रनाम घेऊयात. आशा भीमरूपी स्तोत्र आहे दिलाय मी नंतर म्हणू ना. हा नंतर ते एकच स्तोत्र एका वेळेस. हा चालेल हो चालेल ओके. आशा ताई हा दिसते का मी? हो हो सुरू करू का? हो चालू करा. सावळा मी कृष्ण पाहिला सावळा मी कृष्ण पाहिला देव पाहिला हरी देखिला सावळा मी कृष्ण पाहिला सावळा मी कृष्ण पाहिला वनी सारी तो गाई गुरांना प्रेमे गुरवाळी तो वासरा यमुनेच्या तीरा करी गोप गोळा यमुनेच्या तीरा करी गोप गोळा खेळ हा खेळला
सावळा मी कृष्ण पाहिला. हो, हो, सावळा मी कृष्ण पाहिला. हाती घेऊन मुरली मधुर, उभा राहितो ऐटीस फार. सुर तो वाजला, पाय हा थांबला. सुर तो वाजला, पाय हा थांबला. भूल पडली मला. आओ, सावळा मी कृष्ण पाहिला. हो, हो, पिवळे नेसुनी वस्त्र जरीचे, अलंकार ते नाना परीचे. कंठी रत्नमाला, कानी ते कुंडला. कंठी रत्नमाला, कानी ते कुंडला. डोई मुकुट भला. हो, हो, सावळा मी कृष्ण पाहिला. हो, हो, सावळा मी कृष्ण पाहिला. कृष्ण पाहिला, देव पाहिला, हरी देखिला. हो, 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 सावळा मी कृष्ण पाहिला. हो, हो, सावळा मी कृष्ण पाहिला. गोपाल कृष्ण भगवान की जय. खूप सुंदर, छान अगदी. आणि गवळण तुम्ही जर केली असती खरंच अजून छान वाटली असती. दीदी कल एक भजन मैं भी गाऊंगी दीदी. जरूर जरूर दीदी दीदी, एक भजन कल मैं भी गाऊंगी दीदी. जरूर जरूर दीदी, एक बोलिए बोलिए. भजन गाने का मौका मिलेगा कल? कल मिलेगा एक मौका भजन हाँ गाने मिलेगा का? दीदी, हाँ मिलेगा दीदी. अच्छा, चलो. आपका जय श्री कृष्ण. आपका वीडियो ऑन रखिए दीदी. अच्छा जी. हाँ मैं पहली बार बोल रही हूँ तो शायद बता नहीं सकती मैं इतना आत्मविश्वास से बोल पाऊंगी कि नहीं बोल पाऊंगी. नहीं नहीं, जरूर अच्छे से बोलिए. पहली बार बोल रही हूँ. ओके. हाँ. जय श्री कृष्ण. ओम विश्वम विष्णु वषट्कारो भूत भव्य भवत प्रभु भूत क्रुध भूत कृत भूत भूत भावो भूतात्मा भूत भावना पुतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागति पुतात्मा परमात्मा च योगो योग विदाम नेता प्रधान पुरुषेश्वर नारसिंह वपु श्रीमान केशवा पुरुषोत्तम सर्व सर्व शिव स्थाणुर भूतार्धीर निर्धीर व्यय संभव भावनो भर्ता प्रभवा प्रभु स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वन अनादि निधनो दाता विदाता धातुरुत्तम अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमर प्रभु विश्वकर्मा मनुस्तट्वा स्तविष्ट मधुसूदन अग्राह्य शाश्वतो कृष्ण लोहिताक्ष प्रतर्दन प्रभुत स्त्रीक कुब्धाम पवित्रम मंगलम परम ईशानः प्राणदा प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो एक मिनट भूगर्भो हो मूर्तो हो ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रम क्रमः अनुतमो दुराघर्ष कृतज्ञः कृतिरात्मवानः सुरेश सॉरी जल्दी पलट गया. ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रम क्रमः अनुतम दुराघर्ष कृतज्ञः कृतिरात्मवानः सुरेशाः शरणम सर्व. एक मिनट दीदी मेरे से नहीं जम रहा है. सॉरी, आप किसी से करवा लो दीदी. मैं ओके कल ओके पूरी तैयारी करके फिर बोलूंगी दीदी. ओके, कोई मेरे से बात नहीं नहीं, जम रहा है कोई बात नहीं दीदी. ये. हाँ, मी कल है ना किताब लेके बैठूंगी दीदी. कल किताब लेके बैठूंगी तब करूंगी. माया दीदी कोण म्हणते? हा नाही ताई, कविताताईंना भजन म्हणायचं होतं ना, गवळण का भजन, तर ते म्हणू मैं द्या लेके म्हटलं. आऊँ क्या? एक लेके आइए. भजन गा सकती हूँ क्या?
हाँ, मैं लेके भजन आइए, गाती हूँ फिर, लेके आइए, लेके लेके आइए। आती हूँ काफी। ओके ओके, तब तक विष्णू सहस्त्रनाम कोण बोलना चाहता है? कोणी आहे का विष्णू सहस्त्रनाम बोलायला? तर मी म्हणू मी म्हणू का? मी मी म्हणता. म्हणते. हा म्हणा ते. ओम विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत् प्रभु भूत कृत भूतभाव भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः म्हणलं असतं म्हणलं अमृत साक्षी क्षेत्रोऽक्षर एव च योगो योगविदान्नेता कार्तिक प्रधान एकादश म्हणायला लागले पुरुषेश्वरः तुम्ही. नारसिंह वपु श्रीमान् केशव पुरुषोत्तमः सर्व शिवस्थाणुर्भूतादिर्निधरव्ययः शंभो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभोमर प्रभुः विश्वकर्मा मनुस्पष्टा सविष्टस्तविरो ध्रुवः अग्राय शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दनः प्रभूतस्त्रिककुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदना ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अह संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरुच्युता वृषा कपिर्मे आत्मा सर्वयोगी विनिश्रुता वसुर्वसुमना सत्य समात्मा समित समः अमोघ पुंडरीकाक्ष वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रभौ शिरा बभ्रुर्विश्वयोनिषु चिश्रवाः अमृत शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपः सर्वगः सर्वविद्वाणोर्विश्वस्तेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेद्वित् कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्ष धर्माध्यक्ष कृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दष्ट चतुर्भुजः राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्राशुरमोघ शुचिरुर्जितः अतीन्द्र संग्रह सर्वधृतात्मा नियमो यमः वेद्यो वेद्य सदा योगी वीरः माधो मधुः अतीन्द्रियो महामायो मुहुस्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश वपु श्रीमान् नमे आत्मा महादृदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सतांगतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविंदापतिः मरिचिर्द मनोहंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ स्तुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत सर्वदृक् सिंह संदाता संधिमान् स्थिरः जो दुर्वशन शास्ता विश्रुतात्मा सुरार्या गुरुर्गुरुर्तमो धाम सत्य सत्य पराक्रमा निमिषो निमिषस्तद्विवाचस्पतिरुदारधिः अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणा सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपातावचन निवृतात्मा संवृत संप्रमर्दना अह संवर्तको वम्निहरणिलो धरणीधरा सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृग् विश्वविद्भुभो सत्कर्ता सत्कृता साधुर्जन्नुर्नारायणो नरः संख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्ट कुच्चिची सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधना वृषा हि वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुधरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूप बृहद्रूप शिपिविष्ट प्रकाशनः अजोस्तेजो द्युतिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्ध स्पष्टाक्षरो मंत्र चंद्रांशुर्भास्कर द्युतिः अमृतांशुद्भो भानुशतबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतस्तेतु सत्य धर्म पराक्रमः भूत भव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रद प्रभु युगाति कृदयावर्तो नैकमायो महाशनः अदृश्य व्यक्त रूपस्य सहस्रजिन्दनन्तजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्टा शिखण्डी नौशो वृषः क्रोधः क्रोध कृत्कर्ता विश्वभावुर्महीधरः अचत प्रचित प्राण प्राणदो वासवानुजः अपानिधिरधिष्ठानम् अप्रमत्त प्रतिष्ठितः स्कंद स्कंदधरो धुर्यो वरदो वायुवाहना वासुदेव बृहद्भानुरादिदेव पुरंदरः अशकस्तारणस्तार शूर शौरिर्जनेश्वरः अनुकूल शतावर्त पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीर भृत्मर्दिरुद्ध वृद्धात्मा महाक्षोगरुडध्वजः तुलशर्भो भीम समयज्ञो हवीर्हरिः सर्वलक्षण लक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतु दामोदर सह महीधरो महाभागो वेगवाणमिताशना उद्भव क्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरा करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवा परदीपरम स्पष्ट तुष्ट पुष्ट शुभेक्षणा रामो विरामो विरजो मार्गो नेयो नेयो नेयः वीरशक्ति मतां श्रेष्ठो धर्मो धर्म विदुत्तमा वैकुंठ पुरुष प्राण प्राणद प्रणव पृथु हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतु सुदर्शन काल परमेशी परिग्रहः
उग्र संवत्सरो दक्ष विश्रामो विश्वदक्षिणा विस्तार स्थावरण स्थाणु प्रमाणम बीजमव्ययम अर्थो नतो महाकोशो महाभोगो महाधनः अनिविर्णस्तविष्टो भूर्धर्मो युगो महामका नक्षत्र नेमि नक्षत्रे समक्षाम समिहना यज्ञ युज महेजस क्रतु सत्रम सतांगति सर्वदशी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुवृत सुमुख सूक्ष्म सुघोष सुखद सुवृत मनोहर जितक्रोधो वीर बाहुर्विदारणः स्वापन स्ववशो व्यापी नैकात्मानेक कर्मकृत वत्सरो वत्सलो वस्ति रत्न गर्भोधनेश्वरः धर्म उद्धर्म कृद्धर्मी सदसक्षरमक्षरम विज्ञाता सहस्रांशुर्विधाता कुशलक्षणः गवस्तिनेमि सत्त्वस्थ सिंहो भूतमेश्वरः आदिदेवो महादेवो देवेषु देवभृद्गुरुः उत्तरगोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूत भृद्भोक्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणा सोमपमृतप सोम पुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशार्य सात्वतां पतिः जीवो विनीता साक्षी मुकुंदमित विक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा मोहो दधिशयोऽन्तकः अजो महार स्वाभाव्यो जिता मित्र प्रमोदना आनन्दो नन्दनो नन्द सत्य धर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतोज्ञ मेदिनीपति त्रिपदस्त्रिदशाध्यक्ष महाशृंग कृताणकृत महावराहो गोविंद सुषेण कनकांगदी गुह्यो गभीरो गोहनो गुप्त चक्र गदाधरा वेदा सांगो जित कृष्णो दृढ संकर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगः आनन्दी वनमाली हलायुधः आदित्य ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तमः सुदन्वाखण्ड परशु दारुणो द्रविणप्रदः दिवस सर्व दृग्व्यासो वाचस्पतिरयो निजात्रि सामगा साम निर्वाणं भेषजं भिषक संन्यास कृष्ण शांतो निष्ठा शांतिपरायणं शुभांग शांति दस्रष्टा कुमुद कुलेशया मोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रिया निवर्ति निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेम कृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमतांबरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनाः श्रीधर श्रीकृष्णेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वच्छ संग सतानंदो नंदिर ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः उदीर्ण सर्व चक्षु गणीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोक शोकनाशनः अर्चिष्मान चित कुंभो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्ध प्रतिरत प्रद्युम्न विक्रमः कालनेमि निहावीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिः हरिः कामदेव कामपालः कामी कान्तकृतागमः अनिर्देश वपु विष्णुर्वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मो विवर्धना ब्रह्म विब्राह्मणो ब्राह्मणी ब्रह्मण्यो ब्राह्मण प्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा मोहरगः महाकर्तुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रिय स्तोत्र स्तुति स्तोत्रारण प्रियः पूर्ण पुरयिता पुण्य पूर्ण कीर्ति रणामया मनोजवस्थितकरो वसुरेता वसुप्रदा वसुप्रदो वासुदेव वसुर्व सुमना हविः सद्गति सत्कृति सत्ता सद्बुद्धि सत्परायणाः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामना भूता वासो वासुदेव सर्वा सुनिलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धो रथा पराजिता विश्वमूर्ति महामूर्ति दीप्त मूर्तिरमूर्तिमाननेक मूर्तिरव्यक्त शतमूर्ति शतानना एकोनैक सवकं किं यतत् पदनमुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सला सुवर्णवर्णो हेमांगो वरांग चंदनांगदी वीरहाविषमशून्यो घृता शिरच्चल चलहामानिमानु दोमान्यो लोकस्वामी लोक दृक्सुमेधा मेधुजोधन्य सत्यमेधाधरा धरा तेजो वृषो द्युतिधर सर्वशस्त्रमृता मरा प्रग्रो निग्रो व्यग्रो नैको शृंग गदा ग्रजा चतुर्मूर्ति चतुर्भाव चतुर्व्यूह चतुर्गति चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विदे कपास समावर्तो निवृत्तात्मा दुर्जय दुर्तिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिया शुभांग लोक सारंग सुतंतु तंतु वर्धना इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमा उद्भव सुंदर सुंदर रत्ननाभ सुलोचना अर्को वाजशन शृंगी जयंत सर्व विजयी सुवर्ण बिंदु रक्षोभ्य सर्व वागीश्वरेश्वरा महावृदो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनो नीलामृताशो अमृत बपु सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुब्रत सिद्ध शत्रुजि शत्रुतापनाने क्रोधोदम रसस्पर्श चाणुरांध्रणी शूदना सहस्राची सप्तजिह्व सप्तेब्दा सप्तवाहना अमूर्तिरणो चिंत भय कृद्भयनाशना अणुबृहत् कुशस्थूलो गुणोर्गुणी गुणो महान अधृत स्वधृत स्वास्थ्य प्रांगो शोभोषवर्धना भारभृत तितो योगी योगी सर्व कामदा आश्रम श्रमण क्षाम सुपर्णो वायुवाहना धनुर्धरो धनुर्वेदो दंडो दमयिता दमः अपराजित सर्वसो नियंता नियमो यमः सत्वान् सात्विक सत्य सत्य धर्मपरायणा अभिप्राय प्रिय होरः प्रिय कृत्प्रीतिवर्धना व्याय संगतिर्ज्योति सुरुर चिरुत भुग्विभुः रविर्विरोचन सूर्य सविता रविलोचनः अनंतो बुद्भोक्ता सुखदोने कुजोग्रजः अनिविर्ण सदामर्षि लोकाधीष्ठानमद्भुत
सनातनतम कपिल कपिरप्यया स्वस्ति स्वस्ति कृस्वस्ति स्वस्ति भुक्स्वस्ति दक्षिणा रुद्रकुंडली चक्री विक्रम ऊर्जित शासना शब्दातिक शब्दसह शिशिर शर्वरीकरा कृपेशलो दक्षो दक्षिण श्रवणांबराः विद्वत्तम वितभय पुण्य श्रवण कीर्तना उत्तारण दुष्कृती पुण्य दुःस्वप्न नाशना विरह रक्षण संतो जीवन पर्यवस्थिता अनंत रूप अनंत श्री जितु मन्युर्भयापहा चतुरस्र गंभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशानादिभृभो लक्ष्मी सुरो रुचिरांगदः जननो जन जन्मादिर्भीमो भीम पराक्रमा आधार निरो धाता पुष्पहास प्रजागरः उद्भगस्तत्पथाचार प्राणवपणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः भूर्भुवस्वरुस्तार सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञांगो यज्ञवाहना यज्ञभृत् यज्ञबुद्ध्यग्नि यज्ञ भूग्यज्ञ साधना यज्ञात् यज्ञ गुह्यमन्नमन्नादेव च आत्मयोनि स्वयं चातो वैखान सामगायनः देवकी नंदन श्रेष्ठा क्षिति शपापनाशना शंख बृन्नंदकी चक्री शारंग धन्वागताकरा तथांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुधा श्री सर्व प्रहरणायुधा ओम नमः इति वनमाली गदिशांति शंकी चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवभिरक्षतु वनमाली गदिशार्गे शंकी चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवभिरक्षतु वनमाली गदिशार्गे शंकी चक्री च नंदकी श्रीमान नारायणो विष्णुर्वासुदेवभिरक्षतु हरे नमः हरे नमः हरे नमः हरे नमः। जय श्री कृष्ण। छान म्हणतात बहुत मला. सुंदर दीदी, बहुत सुंदर। मेरे को अभी है ना ऑनलाइन आदत नहीं ना बोलने की। अब मैं भी कोशिश करूंगी कल, है ना। आज एक भजन गा देती हूँ छोटा सा, हाँ बोलिए दीदी। चलेगा ना दीदी? आज हाँ, भजन ले बोलिए। लूं क्या? हाँ बोलिए बोलिए। कन्हैया लाल की जय। जय श्री कृष्ण। धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू इस मन को, अरे धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू इस मन को, मन मोड़ा तो डर नहीं, कोई दूर प्रभु का घर नहीं, धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू इस मन को, मन लोभी मन कपटी ये मन चोर, मचा रहा है पल पल में ये शोर, मन लोभी मन कपटी ये मन चोर, मचा रहा है पल पल में ये शोर, नादान क्यों बेईमान क्यों, नादान क्यों बेईमान क्यों, गफलत तू यूं कर नहीं, कोई दूर प्रभु का घर नहीं, धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू इस मन को, अरे धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू इस मन को, जप तप तीरथ सब कुछ है बेकार, जब तक मन में भरे रहेंगे विकार, जप तप तीरथ सब कुछ है बेकार, जब तक मन में भरे रहेंगे विकार, कुछ जान ले पहचान ले, कुछ जान ले पहचान ले, होना तू विचलित नहीं, होना तू विचलित नहीं, कोई दूर प्रभु का घर नहीं, धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू इस मन को, अरे धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू इस मन को, जीत लिया मन फिर ईश्वर नहीं दूर, जान बूझ कर होता क्यों मजबूर,
जीत लिया मन फिर ईश्वर नहीं दूर, जान बूझ कर होता क्यों मजबूर, अभ्यास से वैराग्य से, अभ्यास से वैराग्य से, कुछ भी तो दुष्कर नहीं, कोई दूर प्रभु का घर नहीं। धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू, इस मन को, धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू, इस मन को, मन मोड़ा तो डर नहीं, कोई दूर प्रभु का घर नहीं। धीरे धीरे मोड़ तू इस मन को, इस मन को तू, इस मन को। जय श्री कृष्ण। बढ़िया खूप छान, नवीन ऐकायला मिळालं. खूप छान. काही खरंच छान वाटलं बरं का. एकदम नवीन आहे. छान. हिंदी में, मेरे को मराठी नहीं आती, मैं हिंदी में गाई इसलिए। नहीं नहीं, बहुत अच्छा। अब- हिंदी, संस्कृत, मराठी सब लैंग्वेज चलती है। अच्छा, अब मैं ना खूप छान. विष्णु सहस्त्र नाम की कोशिश करूंगी ना दीदी, थोड़ा पहले राम, ऐसा करूंगी पहले राम रक्षा पढ़ूंगी छोटा वाला, हाँ फिर चले। आदत हो जाएगी। कभी ये ना सामने आई नहीं, मैं ऐसे ऐसे सामने कभी बोली नहीं, तो आदत नहीं है। तुमने बात चांस नहीं। दिया ना सबको सामने आने का. दीदी ने चांस आज दिया. अरे सुचिता दीदी का बहुत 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 शुक्रिया, वो सभी को एकदम आगे आगे बढ़ाना चाहते हैं। सुचिता दीदी बहुत अच्छे हैं, पूरा ध्यान हर हर ग्रुप में उनका ध्यान रहता है, बहुत आगे बढ़ाते हैं। आगे बढ़ाते. धन्यवाद दीदी, धन्यवाद। कुछ गलती हुई तो बता देना, गलत हुआ कुछ, भजन गलत तो नहीं हुआ ना? नहीं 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 दीदी। भजन भजन ठीक नहीं हुआ नहीं, ना? अभी प्रोग्राम आगे बढ़ाते हैं। हाँ जयश्री, ठीक ठीक। हाँ जयश्री ताई, काय मी केव्हा म्हणू आता, मी आता शेवटची 2-3 मिनिटं आहेत फक्त, होईल का आज? हा आज नाही ताई, नंतर एखाद्या दुसऱ्या दिवशी. बरोबर, मग ठीक आहे, मग मी परवा घेते, परवा म्हणते मग मी. हा मी मी सांगते. म्हणू का ताई? चालेल, टाइम ओके. मध्ये बसणार म्हणू का? हा नाही, एक मिनिट, जयश्री ताई म्हणतायत. अच्छा अच्छा. हा. जयश्री ताईंनी हँड रेस केलाय. का हा हॅलो, श्री सुक्त म्हणू की गणपती आतुर्शीर्ष म्हणून विचारायला लागले होते मी. नाही नाही, एवढा वेळ नाही ताई, 4 मिनिटाचं काहीतरी. होय, 4 मिनिटाचं काय म्हणत, अवघड आहे. बरं ठीक आहे. छोटस मी म्हणते ताई मग. संगीता ताई आहे. एक मिनिट, संगीता ताई आहे. बोधगीत, बोधगीत म्हणते, बोधगीत. हा म्हणा. केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये, केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये, आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये, आपुलकीच्या नात्यामधून स्नेह जपावा मनामध्ये, येणाऱ्याला पाणी द्यावे मुखात वाणी गोड हवी, जाणाऱ्याच्या मनात फिरून येण्याविषयी ओढ हवी, ऐसा प्रेमळ माणुसकीचा जरा व्हावा मनामध्ये, येणाऱ्याला आपल्या केवळ आपल्या स्वार्थांसाठी कलह नसावा घरामध्ये, भांड्याला लागते भांडे विसरून जावे क्षणामध्ये, परस्परांना समजून घ्यावे आडी नसावी मनामध्ये, रुसवे फुगवे नको पुकाचे मोद हवा मनामध्ये, केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये, नित्य काळजी घरात घ्यावी वय झाल्या पानाची, नित्य काळजी घरात घ्यावी वय झाल्या पानाची, ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची, एकमताने निर्णय घ्यावा नको दुरावा मनामध्ये, केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये,
लळा जिवाळा आत असावा नको माळावर करणी. लळा जिवाळा आत असावा नको माळावर करणी. नको घराला गर्वधनाचा लीन राहावे प्रभुचरणी. दिवसा रात्री परमेशाचा वासा असावा घरामध्ये. केवळ आपल्या स्वार्थासाठी कलह नसावा घरामध्ये. सियावर रामचंद्र की जय. शांत आहे, वेळ सुंदर तर आहे. आहे. नाही, छान अगदी. आता थोडं थोडं म्हणलं तर थोडंच म्हणलं, मग आता काय करणार. हो हो. झालं असतं खरं तर. ठीक आहे. संगीत अं, एकदा मला म्हणायचंय पण परत तुम्ही घेऊयात. मला. मायाताई तुमचं हा नाव ठीक लिहून आहे. ठेवतात, परत बोलवते तुम्हाला. हा चालेल चालेल. हा, हा. क्या- संगीत. हा ताई, होईल का म्हणणं? हो हो, काय म्हणणार आहे? एकच हा, एकच म्हणा. मिनिट राहिलेलं. नाही, अजून 3 हा मिनिटं नाही हा एकच मिनिट आहे, 3 नाही तर. लवकर मला पटपट. शरण तुला जय अंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा. अंबे मा जगदंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा. तुझ्या कृपेची नवलाई वाल्याचा वाल्मिकी होई. तुझ्या कृपेची नवलाई वाल्याचा वाल्मिकी होई. वाल्याचा वाल्मिकी होई. मी शरण तुला जय अंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा. चरणी तुझ्या सुख शांती मिळे. पाप वासना दूर पळे. चरणी तुझ्या सुख शांती मिळे. पाप वासना दूर. पाप वासना दूर पळे. मी शरण तुला जय अंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा. अंबे जगदंबे मा. अंबे जगदंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा. त्यागामधून पुण्य मिळे. सत्कर्माची गोड फळे. त्यागामधून पुण्य मिळे. सत्कर्माची गोड फळे. सत्कर्मांची गोड फळे. मी शरण तुला जय अंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा. अंबे मा जगदंबे मा.